देखो भाइयो, हा। आज की खरोच कर काईतरी योग्य, हमारो काईतरी भाग्य। अरे वा। की आज, हा, हमारे गुरु माऊली रोहिदास महाराज। वा, वा, वा। येनुरे पगेरे आशीर्वादेती। वा, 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 आज आते थाणी। आणि हमारे गोरख महाराजेर पगेरे आशीर्वादेती आज खूप काई हमने छंद्र, खूप जमानेती हम भजन करते आवा छा, पण आज काढ्या, आपकाळ काढ्या, परगाळ काढ्या, परंतु योग हमारेम आयो कोनी। हा, आज वेळ आयगी। परंतु खरोच कर आज काईतरी हमारेम वेळ आवगी, करन थाणी आज हम ये हमारे संत महात्मा हमनेन सेवेन साथ दे थाणी। वा, वा, वा। आज ये जागे पर म भजन बोलेवाळो शांतीलाल गोवर्धन राठोड, रेवाळो फारोळा तांडा। वा, वा, वा। ई मारो भाई, हा, रामराव दगडू राठोड, हा, हा। ढोलकी मास्टर। अरे वा। ई मारो झिलकरी गोपीनाथ रामसिंग राठोड। हा, हा। आणि हमारो गुरुवर्य गोरख मन्नू राठोड। ओरे साथोसाथ ई हमारो भाई छ मदन राठोड, रेवाळो बंगला तांडा। हल्ली मुक्काम। आणि हमारो साथे साथ हमने हमेशा मदत करेवाळा रोहिदास महाराज। हा। ओरे साथोसाथ हमारो रामभाऊ राठोड, ई हमारो मासा छ। हाओ। येन खूप काई छंद छ। वा, वा। खूप परेशानी होय, पण भजनेरो नांद कोनी छोडो, भगवानेर पीछो कोनी छोडो। हाओ। ओरे साथोसाथ हमनेन बिभीषण महाराज सुद्धा साथ दे दिने। अरे वा। हमारे गुरुवर्य नारायण महाराज सुद्धा मदद कर दिने। ओरे साथोसाथ हमारो शाहीनाथ राठोड, ढोलकी मास्टर, हा, रेवाळ इप्या कंपनी, वा, वा, वा। ये इप्या कॉर्नरले बोनूरो घर छ, वत, हा, वस्ती छ। अरे वा। आणि ओरे साथोसाथ हमारो प्रेम महाराज, अरे वा। हुडीकर आणि दिनेश महाराज, हा, बापू टीव्ही, वा, वा, वा। ये चॅनले परती ये खूप काई बंजारा समाजेन काई चावच, हाव, काई न देर छ, कुणसे रूपेती, हाव, कुणसे पद्धतीती देर छ, जको घर पोहोच दे दिने। वो प्रसाद दे मेले छ। वा, वा, वा। परंतु वोनून हमने एकच केणू छ। हा। आजी बी हाल बी हम विनंती करा छा की कोशिश करन थाईन बातू थोडा कमी रमाडो। हा। बातू रमाडो, हा, पण वाटे वाटेती रमाडो। वा, वा। ज्यादा करन थाईन मनख्याच बाहेर पाट न लगा देणू। हा, हा, हा। कार्यक्रम करो, हाव। आनंदेर वात छ। का की दी शब्द हमनेन बी मळच, वो माहिती हम बी हमार घर बेठू बेठू सांभळा छा। अरे वा, जत समाजेर विरोध आव जाय, वत थामे तो अडचण छेचा। कोनी? हाव। करन थाणी वरेच करता, हा। ई सेवालाल आपणेन नंगारा दिनो। वा, वा। ई सेवालाल काई न दुःख भोगो। हाव। 3755 गौरधन ले थाणी, हाव। लदणी लादो लदणी। वा, वा, वा। आपणेन वाटच, हा, कु कुणसे कुणसे वेलाती दन काढो, ओरे लार लोक कतरा वेते, आपण 10 लोकून लेन जा सकनी। आज ओर नामे हेट आपणो समाज चाल रो छ। कोनी? हाव। करन भजन छ बाबा, भजन। हा। आओ, हे सेवालाल नाम तारो भारी मोठो रे। ए भिया, सेवालाल नाम तारो भारी मोठो। हे भगवंता, असो तारो नाम छ। वा, वा। रात दन जमानो सारी गारो छ। ए, खुटेवाळो छेनी, खुटेवाळो छेनी। छेनी। वा, वा। वसे सेवालाल वे जावा। हा। 100 जरी न विया, हा। 50 वे जावा। हा। 50 जरी न विया, तो 25, हा, तरी वे जावा। वा, वा। 25 जरी न विया, हा रे। तो पाच तरी वे जावा। वे जावा, अन वे जावा। सेवालाल नाम तारो। वा, वा, वा। अर मोतीवाळो नाम तारो। ए जोडावाळा, सारी जग तोन हाक मारच। वा, वा, वा। पेले पाने मरे छ तार नाम। ए भाई। कारण हाक माररो छू तोन। ए बोल, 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 बोल। अरे हाक मारू छू आजो धाडो धाडो। अरे मोतीवाळो नाम तारो। भारी मोठो। ए बोल, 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 बोल। अरे हाक मारू छू जालो। धाटो, धाटो। अरे सेवालाल नाम तारो। पाच तत्वेरी आरती झलन। वाह भाई वाह। तीन गुणेरी ओम ज्योती मेलन। हा, हा, हा। अरे आरती वाळा झालो। झालो, झालो। हा। एक तराई गावा तरी कोणी कुठो। अरे ढोलक्या। नाम तारो। भारी मोठो। पाच तत्वेरी आरती झलन। हा। तीन गुणेरी ओम ज्योती मेलन। बोल, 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 बोल। अरे आरती वाळा झालो। झालो, झालो रा। एक तराई गावा तरी कोणी कुठो। नाम तारो। भारी मोठो रा। एक तराई गावा तरी कोणी कुठो। देखो भिया। हाव। खरोच खर वो काळे माई। हाव। सेवालाल लदणी लादो। हाव। वेला वेलाती। हाव। बडे मलके माई चक्कर मारो, फेरी मारो, ये देशेती माल भरो। हाव। आणि वो देशेन ले जान फेरो। अरे वा, गावडी ऊपर लदणी लादो। गावडी रे ऊपर। हाव। वो टाइमेन काई असो साधन र काई? हा, हा। कोनी र। हाव। परंतु बाबा, ओच प्रकार ई जे मनख्या छ, हा। ई मानव रूपी मनख्या, हाव। एक व्यापारी छ, व्यापारी। हाव, हाव, हाव। ए तर जन्मेन जो याडी रे पेटेती उतरेन जन्मेन आयो, हा, हा। वो व्यापार करेन आयो छ, व्यापार। हा, हा। पण चार दनेरो व्यापार छ, हा, हा। आणि व्यापार खतम वेगो, हाव, चालो। आपणेन होटो जाणू छ। बोलो व्यापारी मनख्या व्यापारी। ए जिंदगी एक भाडेरो घर। एक दन तोन रे जाणू भार। अन मोत तोन जाण आवाज दिया। अन या गरीब घर तारो चालो। आओ, बोलो व्यापारी मनख्या व्यापारी। आओ। जिंदगी एक भाडेरो घर छ र। हा। एक एक दन तोन जाणू भार छ र। अरे वा। मोत तोन जना आवाज दिये भिया रे। हाव। ई घर तारो ठालो रे जाय। वा, वा, वा। ये घरे मा आपण आमेले छा। हाव, हाव। ये घरे माई, हा। औरंगाबाद जिल्हेती, हाव। पैठण तालुकेती, अरे वा। आज ये घरे मा आमेले छा। तांडेती। कोनी? हाव। वो मलकेती येता आये छा। हा, शांतीलाल आपणो कार्यक्रम आवरगो। हाव। आपणेन बाहर जाणू छ। वा, वा, वा। ई घर, हा। ठालो रेवाळो छ। एक ना एक। जो ये घरेम आपण बेटे छा, हाव। जो ये घरेम सुद्धा पब्लिक बेटी छ। छानी, छानी। लाग वसे प्रकारे लोक माई बेटे छ। अच्छा, अच्छा। कोनी? हाव। पण वो लोक कंदी आपणेन काहीतरी आछे काम करायचं। आज हमार गुरु माऊली। हाव। वो मलकेती आतानी हमनेन थोडसे को काही आछे मार्गेन लगा। अरे वा, भाग्य काहीतरी। न तो हम केरी सांभळेवाळ मनख्या छे, हम खुशाल एक शीशी पिले, हा। आणि हम जको मोरीम सोयेवाळ मनख्या छा। हाव। नाली माई रेंदाळीम लोळायवाळ। हा। पण असे गुरुर हमनेन रस धुळ मळो। साथ मळी। आणि हम जको आज मानव बने। हा। बोलो बेपारी मनख्या बेपारी। ए जिंदगी एक भाडेरो घर। एक दन तोन रे जाणू भार। ए भाई। ए हा, हा। आवाज दिया। ए गरीब घर लोटा लोरिया। अन सतगुरु नामेरी बांधल पोटर भिया बेवारी मनक्या बेवारी। जिंदगी एक भाडेरो घर। एक दन दोन रे जाणू बार। एक दोन दन आवाज दिया। गरीब घर दारो डालोरिया। काई? भाव भक्तिरो घर तारो मोठो। लाडे कोडेरो घर तारो मोठो। प्रेम भाव विश्वासेम भरो। जर तमारो हमारे पर विश्वास विये, हमारो तमारे पर विश्वास र, हमारे दिनेश भिया पर विश्वास र, हमारे प्रेम भिया पर विश्वास र, हमारे विभीषण भियान हम औरंगाबादेती सुरू कर दिने फोन। कहा कि कतीन कती आपणो छ। देखो नी कता वेळे माईती वेळ काढताणीन बिचारो। देखो बाबा, घरे माईती लोटा भरन लोक पाणी देईनी रे, कतेर छी भिया करन। अरे वो व्यक्ती परभाती रान येत बेठो छ। आणि हम ओन चहा पियन सुद्धा आजो करन कोनी के। काई महान छा हम। कोनी? आणि वो व्यक्ती हेरे करता की लाडे कोडेरो घर तारो मोठो। जर आपण सेन मानिया, तो ई सारी घर आपणोच भिया। ई सारी ई घर आपणोच। आणि आपण जर न मोजते विया, ई घर आपणो छेनी। बोलो बेपारी मनक्या बेपारी। जिंदगी एक भाडेरो घर। अरे छोरा। वा भाई, वा भाई, बोला। अन काम करो आछो धर्मेन गाठो। ए तेरे हीरा। भरोसो छेनी रे प्राण जाया छूटा। बोलो बेपारी मनक्या बेपारी। जिंदगी एक भाडेरो घर। ए लाडू। गरीब घर दारो डालोरिया। ए नाशिवंत दयाई जाए वाळो। वा भाई, वा भाई, बोला। आणि एक दन काळ येन खाए वाळो। ए तेरे भाई ना। छेनी भरोसो प्राण जाया छूटा रा। बोलो बेपारी मनक्या बेपारी। ए जिंदगी एक भाडेरो घर। वा भाई। एक दन दोन रे जाणू बार। गरीब घर दारो डालोरिया। ये नाशिवंत दयाई जाए वाळो। ए, बोल, बोल। एक दन काळ तोन खाए वाळो। ए, बोल। छेनी भरोसो प्राण जाया छूटा रा। बोलो बेपारी मनक्या बेपारी। ए जिंदगी एक भाडेरो घर। हा भाई। एक दन दोन रे जाणू बार। अन मुद दोन दन आवाज दिया। या गरीब घर दारो लोरिया। नाशिवंत देह नाश वे वाळो। एक दन काळ तोन खाए वाळो। हम ओतीती येताणी आय छा, होटो हमार घरेन जाया किंवा हमनेन भरोसो छेनी। हम घरती येत आवगे छा, हमार घरेर लोकून मालूम छेनी। का नाशिवंत देह जाए वाळो, एक दन काळ तोन खाए वाळो। की छेनी भरोसो, ई प्राण जाए छूटे, प्राण करा चलो जाए, येरो अंत छेनी। बोलो बेपारी। हा भाई। अनमोल जीवन मळेनी बार बार। बोल। अन करताणी करला ये जीवेरो सार। अन केरो गोरख हात जोड थाणी। बोलो बारी मन घ्यावे बारी। हे जिंदगी एक भाडेरो घर। वा भाई वा। अरे भाई वा। अनमोल जीवन मळेनी बार बार। हा, बोल, बोल। करन करला तू जीवनेरो सार। ए ढोलक्या। अन दास गोरख केरो सेन हाकार। बोलो बारी मन घ्यावे बारी। हे जिंदगी एक भाडेरो घर। एक दन दोन रे जाणू भार। मोत दोन जण आवाज दिया। या गरीब घरदारो लोरिया। की खरोखर असे प्रकारेती मानव रूपी मनख्या बणन आये छा। आपणो घर येत छेनी। हा, हा। आपणो ढेर मेहल बणा मेले छा। डबल मजला बांध मेले छा। माई सवा सवा हातीरी गादी कर ला मेले छा। परंतु वो आपणो छेनी। छेनी, छेनी। बेटो बेटो डोकरा कच, बाप कच, ई मारो घर छ। म ए घरेम री हूँ। हा। परंतु येत काई छ? येत आपणो काई छेनी। छेनी। आपणेन एक दन जाणू छ। येतून मनसेन जाणू छ रे, दी दन रेणू छ। ओरे माई जिंदगी सदा रे। काई चालेनी तारो मारो रे। जीवडा एक दन भाडेवाळो। तोन मनसेन जाणू छ रे। काई दी दन रेणू छ, फक्त दी दने करता पामण आये छा। एक दन आणो ने एक दन जाणो। दी दने करता पामण आये छा। की खरोखर तोन मनसेन जाणू छ रे, दी दन रेणू छ। ओरे माही, ओरे माही जिंदगी सदार रे, सदेरो जाणू छ। आछे जावा। पिपान थाणीन पड पुढन फडान जाया। देखन चल जावा। कोनी? अरे जो आये छा, वसीच कॅबिने ले जावा। वसी कॅबिने लेन जावा। ये कॅबिने से चेमटा चुमटून जाय मजा छ। मजा छेनी, सोई साहिती चल जावा। कोनी? वोत काई चालेनी, घरती निकळ गे नी। वोत काई चालेनी, तारो मारो, वोत नायक छेनी, नसाबी छेनी, कारभारी छेनी, कोई छेनी। वोत काई चालेनी, तारो मारो रे। होटो आणू छेनी। हा, हा। पछ होटो वोतीती आणू छेनी। हा। पछ ई मनख्या येत अंगारेम बळेवाळो छ। हा। तोन मनसेन जाणू छ रे। ओरे माई जिंदगी सदा रे, सदेरो जाणू छ। काई चालेनी तारो मारो रे, होटो कोनी आणो छ। मनख्या अंगारेम बळेवाळो छ। काई लायो सोबतेन, काई ले चालो। वा भाई, वा भाई, बोल। केरे सारू खोटो नाटो करन चालो। हा, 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 हा। सारी हिशोब येता चुकाणो रे। सोबते। खाली हात आया, खाली हात आया। कोनी? हाव। काई लायो सोबतेम, काई ले चालो। हाव। केरे सारू खोटो नाटो करन चालो। हाव, हाव। सारी हिशोब यदा चुकालो रे। काई लायो सोबतेम, हाव। काई ले चालो, हाव, हाव। केरे सारू खोटो नाटो, हाव, हाव। करन चालो। ये संसारेम, हाव। ई बाप रूपी जे व्यक्ती छ, हाव, हाव। ई सारी ये म खोटो नाटो बोलन बालबच्चा करता, हाव। लुच्ची लवाडी किदो। अरे तोन पोसो रे। आणि पोसन नानक्याती मोठो किदो भिया। हाव, हाव। खरो देव, हा। याडी आणि बाप छ रे। जेन याडी आणि बाप कळगो, वोन सारी दनिया कळगी, सारी जग कळगो। याडी आणि बाप जे व्यक्तीन कळगो, हा, हा। वोन सारी जग कळगो। देवी देवता कळगो। कोनी? हाव। पच शेवटेन आपण जर आपणे घमेंडेम रिया, हाव, आणि जर याडी बापच न कळे, हाव। तो हम काई कीर्तन करन फायदो छ? हाव, हाव। हमारो काई ये जागे पर आन ठाईन तत्व छ? याडी बाप मनख्यान कळणो। हाव। देख भिया, म तो शब्द केरो छु। हाव। काई? मार सोतारी एक आस कहाणी छ। हाव। जे टाइमेन मार माता मन जन्म दिनी, दिनी रे, दिनी। जन्म दिनी मार मातान दूध न र छातीन। हाव। वो मार माता अरे वा। छेळीरो दूध पराई छ मन। करुणामय कहाणी रे महाराज। छेळीर दूध परान थाणीन, हा। ई याडी पुतळा तमारे मुंडांग उभो कर दिनी रे, देशेम छोड दिनी। कोनी? हा। करन थाणीन बाबा, हाव। केरो उद्देश काई? हा। की आपण जायवाळा छा रे, हाव। फक्त जतरा वच उतरी सेवाच करला। हा। आज बिभीषण भिया हमारे करता येत बेठो। अरे बिभीषण भिया प्रत्येक काशीरेम दखारच, मन आज प्रत्यक्ष मळगो। कोनी? हाव। परंतु खरोच बाबा, हा। हानू काईतरी ये मने माई दृढ भावना रे दो। हा, वो भाग्य हमारे रोहिदास महाराज। आज हमारे नारायण महाराजेन काई गरज छ, हमारे तर नंगारा ठोकेन। देखो, नारायण महाराज। और काई आडन पडो। हाव, हाव। उ नंगारा ठोकेन काई नकामो छ काई। अरे बापू। परंतु प्रेम देखो बाबा। औरंगाबादेर पामण आळेच काई भेटेन। आज एक व्यक्ती हमारे सोबत लकडी, जर एक लकडी न र, हा। तो हमनेन येते ताणीन आतू न राव। हा। हमार हातेम लकडी वेती हमनेन कती कुतरा काटे कोनी। जे मनख्या आपणे लायक। हमार कन लकडी न र, तो हमनेन कही कती कुतरा चाबनाक ते वाटेन। हा, हा, हा। येते ताणी कोनी आते, हा। तरी बी एक चाबोच। हा। कोनी? बाबा, वोरे करता, हा। आपण खूप काही मोठो इतिहास सोच मेले छा। हा, हा। परंतु इतिहास आपणी ती वेय नी। हा। तो ना मना सेना जाणो। परमार्थ कर मारो भाई। वा भाई, वा भाई, बोला। अन संत संगत करो जीवनेरे माई। ए मेरे हीरा। करो धर्म सोबत ले जायो रे। परमार्थ कर मारो भाई। ए मेरे भाई। अन संत संगत करो जगेरे माई, ए दुनियारे माई। ए मेरे पप्पा। सारी आता भयता चुकारो रे। वा भाई वा, भाई वा। याडी, हाव। मारो बेटा सुखेम चाय, हाव। मारो बेटा काईतरी आछे प्रगतीन लागिय। अरे वा वा। करताणी अरे अपेक्षा करच। खूप अपेक्षा करच। हाव। आणि शेवटेन, हा, वो अपेक्षा जागे पर जावच। तारे मारे मानेरो सारी देखो, मेरो वेतो जागो धना देखो। तारे मारे मानेरो सारी देखो, मेरो वेतो जागो धना देखो। आओ, तारे मारे मानेरो सारी रेगो। हाव, हाव। आपणेन वाटच, हा, आपणे बापेन वाटो की मार बेटान काईतरी प्रगती आज कर दूं। अरे वा। मार बेटार काईतरी, बेटान वाटच, मारी याडी बापेर म काईतरी व्यवस्था करूं। अरे वा। परंतु तारो मारो, हा, जे सोच रे छा, हाव, उ सारी जागेच माय बाप हो। हाव। आपण जे सोचा छा, हा, उ वेनी। तारे मारे मानेरो सारी रेगो, मेरो वेतो जागो धना रेगो। तारे मारे मानेरो सारी रेगो, मेरो वेतो जागो धना रेगो। तुझ करता तुझ करविता, तारे हातेम सारी सत्ता। जसो झाडेरो पान पडगो। मारो मानेरो सारी रेगो। तुझ करता तुझ रे करविता। बोल। तार बिना लेनी पता, लेनी रे पता। भाई, वाह भाई, बोल। जसो झाडेरो पान पडगो। मारो मानेरो सारी रेगो। आओ, आपणे कन काई छेनी, ऊज बोलायवाळो, ऊज चलायवाळो। अरे वा। तुझ करता, तुझ करविता। अरे वा, बोलिता, चालिता। की खरोखर बाबा, हाव। ऊ बोलारो, ऊ चलारो। वोरे हातेम। वोरेच हातेम ऊ छ। सुखेम घालरो, दुखेम घालरो। कोनी? आणि शेवटेन, वा, वा, जसो एक झाडेरो पान पडगो, पान पडगो। तारे मारे मानेरो सारी रेगो। तारे मारे मानेरो सारी रेगो। धन दौलत काया वजी माया। अरे हो। बोल। काई छेनी आपण सापराया। हवा, हवा, हवा। सारी जागे रे जागे पडगो। मारो मानेरो सारी रेगो। धन दौलत काया वजी माया। वाह भाई, वाह भाई, बोला। सारी व्यर्थ आपण सापराया। जसो बंदुकेरी गोळी चढगो। मारो मानेरो सारी रेगो। आओ, की काई बाबा देखो विचार करा, हाव, की खरोखर, हाव, धन दौलत काया वजी माया। माया। एक एक रुपया करता, हाव, दन दन भरो तावडीम तपा छा। छेनी रे आपणो, सारी झुटो पराया। अरे सारी चप्पल घिसागे कर कर आयुष्य भरन काम। हाव। सारी चप्पल घिसागे। अरे पगे जन्मेती मरे ताणी घोर घोर आणि काम कराचा। कोनी? शेवटी आणि अतरा करेरे बादे माई धन दौलत, हा, सारी छ पराया, शेवटीन आपणो काई छेनी काई। छेनी। तारो मारो मानेरो सारी रेगो। मारो मानेरो सारी रेगो। कमायो खेतीवाडी। वाह भाई, वाह भाई, बोला। केर सरे बेटा बोडी। अवसारी वेगो, हाव। जागेप रेगो, हाव। जेरो वेतो जको झल्लेगो, हाव। की जू ई जे हमारो छ जको हम लेजाळे छा, जे हमारो छ जको हम लेजाळे छा, जे हमारे दिनेश भियारो छ जको दिनेश भिया कन रेवाळो छ। अतरा बोलन मारे कार्यक्रम म समाप्त कर दूं छूं। मारो फोन नंबर छ, म आंगाडीच के लागो, म गरीब मनख्या छूं आणि साधा सिंपल मनख्या छूं, म महाराज छेनी। शांतीलाल गोवर्धन राठोड, रेवाळो फारोळा तांडा। आणि मारो मन काई अंग पूछजो भी मत, का अन पूछेर वे तो जसे को पक्कोच बणन आवजो न पच पूछजो। कारण म एक तो तपूनी न तपगो तो केती रुकूनी। मारो फोन नंबर छ 9763146152। येरे ऊपर काई पूछेरी वे आचीसी वाते तरच फोन करजो, गलत काई पूछेरी वे तो फोन मत करजो। अतरा बोलन समाप्त करतो। जय सेवालाल, जय सेवालाल।